अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। टाठियो बच्चों, आज यम सबकुक इंतखाब अस कोरमुत छु तो यह 7वीं जमात हज कशर किताब हूँ सबक तो अमुक उनवान छु पट क्योम तो अमुक यस जन लिखर यम लिखमुत यह फारूक बुखारी तो अस लेसन चूँकि पोरमुत सबक तो बहुत तुहद यह सा यह मास्टर शरीफ सब तो आज अमिक मशकी सवालात करें तो गोडनुक सवाल अल्फाज तो मानी लफ्ज तो मानी तो यम तुह किताब पे दिथ तो उम्मीद छम कि यम लिखियो तुह पन्ने कापी पे बनायो कापी करो मेंटेन तो अति गस तुह याद करनस मज आसानी तो यह गोडनुक लफ्ज ये गो आवार बेगंड पत गो ब्या फा गो वुशनेर पत गो ब्या लफ्ज क्रील क्रील गई निक केम ब्या गो तापनावन गो ताप दिन यम चूँकि स्कूलस पे पर्मत तो बेस बह दोहरावान पूर पूर गो अकी साथ पैद गसन वल मसलन ठुल पूर पूत पूर पुर छख तो इथे कन ब्या लफ्ज कल वलियन गो टूप यम सत कल वलन यी अम पे दोयम सवाल जवाब लिखियो चूँकि सवाल तुह किताब पे तो जवाब मे ये मज तुह हमत तो लिहाजा गोडनुक सवाल पट क्योम कम पन सत पानस अंद अंद गोच वनान तो अमुक जवाब लिखो पट क्योम हेको यह जूम कर पत वुचन विज हेको तुम जूम कर अमुक जवाब लिखो पट क्योम यस लाल त्रावान सो हवा लगित होखान सो हवा लगित अख नरम तो नोजुक पंदाव बनान अमी पन सत सो पानस अंद अंद गोच वनान अम पे दोयम सवाल पट कमिन हुंद खुराक क्या अमुक जवाब लिखो युस मे लिखमुत तुह पट कमिन हुंद खुराक तुलपन अम पे ब्या सवाल गोच मज नीरित कचन दोहन पोंपुर जिंद रोजान तो अमुक जवाब लिखो गोच मज नीरित पोंपुर 2 या 3 दोहन जिंद रोजान अम पे ब्या सवाल तुल कुल चटनस पे तुल कुल चटनस पे क्या सरकारन ठाक लोगमुत तो अमुक जवाब लिखो तुल कुल चटनस पे सरकारन ठाक लोगमुत तिक्याज यमन पे चलन वाजन रेशम सनतस पे सास बदन लूकन हुंद ओजक चलान ओजक पकान तो अम पे ब्या सवाल नंबर 5 सवाल नंबर 5 पट पनस कम कम चीज वन यवान तो अमुक जवाब लिखो कि पट पनस किस्म किस्म पलो पोशाक वन यवान मिसाले शाल रुमाल कलवलिन दोति शलवार कमीज टोपि डूर तो सूट बेतरे अम पे ब्या सवाल यमन जुमलन सनिव बन कन 3 सवाल यमन जुमलन सनिव पट क्योम अस मज लाल त्रावान सो तुलपन खेवान सो गोच मज मरान सो गुतुल खेव करान तो यम कह लफ्ज गोडनिकिस जुमलस मज पट क्योम नावुत बाकी जुमलन मज नाव ते बदल सो इस्तेमाल आमुत करने अत इशार नावुत वनान इशार नावुत गो सो लफ्ज युस नाव ते बदल वर्तावने यी गो तुह तुर फिक्र कि अगो नावुत नावुत सा गो नाव ब्या गो नाव बदल युस इस्तेमाल करान सो तथ वन इशार नावुत तो यमन जुमलन मज इशार नावुत मसलन सो आमुत इस्तेमाल करने इथे कन बन कन यमो जुमलो मज चरियो इशार नावुत बन कन कह जुमल दिथ जुमल 2-3 दिथ इन मज चरियो सा इशार नावुत तो गोडनुक अशरफ छुन आज स्कूल आमुत अशरफ छुन आज स्कूल आमुत चूँकि अत मज नावुत दिथ अशरफ बे अत मज स्कूल अम नावुत दिथ तो दोयम अम पे आमुत सो मातामाल गोमुत सो कम सद बदल आमुत इस्तेमाल करने अशरफ ने बदल गो सो आव अत इशार नावुत गो सो मातामाल गोमुत अम पे ब्या जुमल तमिस कल कत युन तमिस आव
تٔمِس کٔمۍ سٕنٛدِ بدلہٕ آو اِستعمال کَرنہٕ یہِ آو اَشرفنٕچ جایہِ اِستعمال کَرنہٕ تہٕ یِتھ کٔنۍ چھُ تٔمِس چھُ کٲلۍکٮ۪تھ یُن گوٚو اَشرفَس چھُ کٲلۍکٮ۪تھ یُن گوٚو تٔمِس بَنیٛو اَتٮ۪تھ اِشارٕ ناوُت یِتھَے کٔنۍ کیٛاہ سا چھُ بیٛاکھ سوال اَمہِ پَتہٕ خٲلی جایَن ہُنٛد خٲلی جایَن بٔرِو دِنہٕ آمتیو لفظو منٛزٕ مُنٲسِب لفظ گوٚو خٲلی جایَن منٛز چھِ مُنٲسِب لفظ بَرٕنۍ گۄڈنِچ خٲلی جاے چھِ تُلہٕ پَن چھُ ڈیش ڈیش کھُراک اَتھ چھُ بٕتھِ اوپشَن دِتھ تہٕ یہِ ہسا یہِ اَکھ دانٛد سُنٛد پٲٹھۍ کیٚمۍ سُنٛد تہٕ اِنسان سُنٛد اَتھ ای پٲٹھۍ کیٚمۍ سُنٛد اَمہِ پَتہٕ کیٛاہ چھُ دوٚیِم خٲلی جاے ڈیش ڈیش گوٚو یِتھ کٔنۍ بَنہِ خٲلی جاے کَرو پوٗرٕ تُلہٕ پَن چھُ پٲٹھۍ کیٚمۍ سُنٛد کھُراک پَتہٕ گٔے دوٚیِم خٲلی جاے ڈیش ڈیش چھُ پانَس أنٛدۍ أنٛدۍ گۄژٕ وۄنان اَتھ چھُ بٕتھِ اوپشَن دِتھ بُلبُل پٲٹھۍ کیوٚم تہٕ تُلٕر تہٕ اَتھ کیٛاہ سا یی پٲٹھۍ کیوٚم گوٚو پٲٹھۍ کیوٚم چھُ پانَس أنٛدۍ أنٛدۍ گۄژٕ وۄنان پَتہٕ گٔے ترٛیٚیِم خٲلی جاے پٲٹھۍ کیٚمۍ رَچھَن وٲلِس چھِ ڈیش وَنان گوٚو پٲٹھۍ کیٚمِس کیٛاہ چھُ وَنان اَتھ چھُ بٕتھِ لیکھِتھ اوپشَن آرِ کٔش بیٚیہِ چھُ کِرَم کَش بیٚیہِ چھُ بورٕ کَش گوٚو أمِس ہَسا یی کِرَم کَش گوٚو یِتھ کٔنۍ گٔے یہِ خٲلی جاے پوٗرٕ پٲٹھۍ کیٚمۍ رَچھَن وٲلِس چھِ کِرَم کَش وَنان اَمہِ پَتہٕ کیٛاہ چھُ بیٛاکھ گوٚبریو ریشم صنعت گٔے گۄڈٕ ڈیش منٛز شروٗع ریشم صنعت کَتہِ گٔے گۄڈنٮ۪تھ شروٗع اَتھ چھُ بٕتھِ ہٲیِتھ اوپشَن روٗسَس منٛز چیٖنَس منٛز کٔشیٖرِ منٛز اَتھ ہَسا لیکھو أسۍ چیٖنَس منٛز گوٚو ریشم صنعت گٔے گۄڈٕ چیٖنَس منٛز شروٗع اَمہِ پَتہٕ کیٛاہ چھُ بیٛاکھ خٲلی جاے نمبر 5 ڈیش ڈیش کٔرِتھ چھِ پٲٹھۍ کیٚمۍ وارٕ وارٕ بٔڑۍ گژھان اَتھ چھِ نیٚنٛدٕر کٔرِتھ وُڈو کٔرِتھ تہٕ کھٮ۪و کٔرِتھ اَتھ لیکھو أسۍ کھٮ۪و کٔرِتھ گوٚو کھٮ۪و کٔرِتھ چھِ پٲٹھۍ کیٚمۍ وارٕ وارٕ بٔڑۍ گژھان اَمہِ پَتہٕ کیٛاہ چھُ بیٛاکھ 6یِم خٲلی جاے تُلہٕ پٲٹھۍ کیٚمۍ چھِ جان قٕسمُک ڈیش پٲدٕ کَران بٕتھِ چھُ اوپشَن دِتھ ریشم پٲٹھۍ پَن تہٕ کَپُر اَتھ کیٛاہ سا لیکھو أسۍ پٲٹھۍ پَن یِتھ کٔنۍ گژھِ یہِ خٲلی جاے پوٗرٕ تُلہٕ پٲٹھۍ کیٚمۍ چھِ جان قٕسمُک پٲٹھۍ پَن پٲدٕ کَران تہٕ یِتھ کٔنۍ گوٚو یہِ سبق مُکمل تہٕ دِیِو اِجازت پنٛنِس اُستاد شریٖف صٲبَس اَسَلامُ علیکُم سِٹے ہوم سِٹے سیف گوٚو بِہِو گَرِ تہٕ بِہِو محفوٗظ اَسَلامُ علیکُم